ভাই দই পানি ଅଛି ଅଛି କଣ ଏଇ ପା अच्छा नियो भाई ନେବି କଣ ମୁଁ ବା ପିଇ ସାରିଲିଣି ହେଲେ ଭାଇ ଦହିର ସ୍ୱାଦ ଟିକେ ଅଲଗା କି କମ୍ପାନୀ साप ସାପ ଭାଇ ସାପ ଦେଇ ବିକୁଛ ସାପ କେବେଠୁ କ୍ଷୀର ଦେଲାଣି अरे साप क्षीर देनी अरे तमे साप कम पाला फिनाइल पी देल स्नेक फिनाइल बहादुरी कथा ଫିନାଇଲ ଭାଇ ଭାଇ ମତେ ଫିନାଇଲ ପିଇ ଦେଲ देल मु तो मु पेबी कोन तम आसी अधा पी साइलुनी ଭାଇ ଭାଇ ତାହେଲେ ମୁଁ ମରିଯିବି सेटा मु जाननी तुम पेट भीतर बैक्टेरिया मर जीवो और तुम रक्त रंग धोला आइ जीवो ସଣା ଦୋକାନୀ ତାହେଲେ ତୁ ଦୋକାନରେ ଫିନାଇଲ କାଇଁ ରଖିଛୁ आहा तम भलिया केतरा लोक आसी खाई जो दुना फिंग दे जानती ना जो मशा माछी होचन किमि जीवे एइटे पकई देले मशा माछी जीवे किंतु गोटे घुसुरी आसी आज अधा पी देला देल 100 गुडी टका କଣ ଦହିବରା ନ ଖାଇକି